बापा गो तू जमारू व्यस्त ई चैती के जनता करबी मोर लागी सेटिंग करी दिया गो सेटिंग करी दे मेरे बुआ बापा गो सेटिंग नहीं कर देले आत्महत्या भी करी दे ए चैती क्या हला गो आले मां मोर गोटिए बोली पुआ केनता का जते जते धन संपत्ति अच्छी वर्ष वर्ष सारा बसी खाली सरी होए होए ए चैती हां गो तमे काई की नहीं कहू छ ए मां मुई देखले केनता दिसुचे और तमर पो देखले केनता दिसुचे कदा बिया होनी चैती लो हां ता कथा जदी कही देबी तो आखी बाटरू खाली सिंहन बहिबो ए और नाक बेटे केंडा भार हबाता ए चैती हां ता माटा ताकू जन्म करी हां कौटोका सहित फेरार हे गल केनता भाषण सेई दिन ठारू लो चैती होए होए मो पुओटा खाली अम्बुलु पिउछि अमूल पिउचे हां कब्बा ही जीवो हो ए चैती काटा के काबा हे जीवा जे बुआ मई तो भक्का ही गई सुना गो हां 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 जा बोले बोलो और गुगरा मारले झलो तमे खेबो हाड़ और मुई खेबी झलो ए चैती हे चैती तू जम्मारू जाना जे गो कहली पर मो पुआ सहित बाहा हे जा नहीं मां मैंने बिया हो सतरी बाहा हबनी नहीं गो कहीं की के जे बिया है मी गो ए चैती लो हां गो मैं तुमको सत्तरे कहूची बाहा हे जा केनता काहे गो हां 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 जे सुना गो कुह कुह मोर कथा गड मानबो बोले हाँ, हाँ। भैया चैतु के बिया है मी गो हे भगवान पुणी तुम कथा मते मानिबाकू पड़िबो होए होए ताहले कुह कहूचे गो जदी मुई बिया है मी बोले हां तुमके पूछे बिया है मी गो तक बिया नहीं है हे भगवान एक ही करी करे बता मते बाहा ए चैती सत्तरे मते बाहा हबो हाय हाय मैं तुमके बिया है मी गो हे भगवान चैतीरो माटा तो पड़े जाई छी ए बापा चैतू बापा तो माटा आसी जाई छी कि रे बापा गो तमे चैती के ब्याह भी बोलचन जे अम्मा नाट देखुचे पोणी पोणी सकी दबा तमके गो ओइ क्या गाड़ सुआ का बोलू छी रे आलू ए चैती चैती लो तमे कोन कहथिलो मते बाहा हबो होय गो तुमके देखला बेला ठारू मोर मन ना धक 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 करूचे गो हेले चैती लो हां तुमको देखिला बेलाठु मो मनटा भी खाली उठी पड़ उठी हे भगवान ए पुओ को जम मारू समाड़ी हबनी सोला पुओटा जेते बेले देखिले खाली डिस्टर्ब करूछि मारू मारू तो जीवन नहीं जीविबे ए चैती लो जम मारू खराब भाव नहीं बाबे गो हेले चैती हां मो तुमको देखिला बेलठु मते देखिला बेलटू मो मनटा खाली उठ पड़ ए चैती लो आगो मो कोन कहूथिली कि क्या कहूचो ए आम तरन उड़ान के सबाई कोले मिलवार ना ए चैती हां हंता नहीं से काना कहू
कहत सुनबा हाँ ए चिरे चिका चिलाई चिका बसरिया चाची चिरे चिका चिलाई चिका बसरिया चाची एंदा मोनी लगाई देवी सर करू धरा की ले जैती हां ए जैती आ अरे पास के आसी लटकी जैसा जनता फेविकोल उठा अरे पास के आसी लटकी जैसा जनता फेविकोल उठा जैती हो तमे बोला पातियंता जैती हो तमे बोड़ा पातियंता ওটা যেতে বেলে দেখিলে খালি মারি আসিছিল ए होए হেলে চৈতি हां गो তুমি সতরে মতে ভালো পাউছ होए होए এ চৈতি हां মতে কেবে বি ছাড়ি কে জীবনি তো नहीं गो চৈতি লো हां गो যদি ছাড়ি কে জীবনি नहीं जाए मां তাহলে মো চন্দামুড়ার নিয়ম ए मां राण खाइबाकू पड़िबो হ্যাঁ রাণা খাইবাকু পড়িব और नहीं खाइले नहीं चले হ্যাঁ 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 চলিবনি नहीं चले क्या হাই হাই अंता का কহ কহ মই गो हाँ? तमर से चंदा मुंडा राण खाई कर कहूचे केबे भी छाड़ी कर नहीं जाए এ ছলা পুয়া কাহিকি হ্যাঁ କରି দেখুছি आ करी देखिबिनी कोन कोन कइबे ए চৈতু बापा तू कोन खाइबू कुरकुरी कुरकुरी खाइबू हां खाइबी जा बापा जा दुकान को जा से ओसबो बाहर दुकान को ए ने 5 टका खाइबू आ 45 टका फिर आनी सब जानू छा मैं काटा जानी तुरे पुड़ा मुआ हे भगवान सोला पोटा चाली गोला ए चैती हां गो ओ कोन कहथिली की केडा कहूचो तुम पाई गोटिए उपहार आनिछ अंता का हां हां देखाई दियो गो तमे देखिबो ना हाय हाय तमे देखिले तम मनटा पूरा लाखी जीव अरे सेरा सेरा दियो गो ताहले आखिटा लोबी ভগবান এ পোটা কব জম মারু সম্ভালিয়া बापा गो আগো ओसो दुकान तो गो दुकान के बंद कर देला ओसो दुदा तार लगी मुई पले आसली
এই ওষু বাবাকু বি দোকানটাকু বন্ধ করবেকু এই টাইম থিলা বাপা গো হ্যাঁ গো তোমার লাগি সেটিং করছ কি মোর লাগি সেটিং করছ মুই তো কিচ্ছি নেই বুঝি পারবার গো বাপা এ চৈতু বাপা তু জমারু ব্যস্ত হনা ব্যস্ত হেবিনি মু তো পাই আর গোটিয়ে বহু আনিবি আর গোটে মাহজি আইন দেবা বাপা হ্যাঁ মাহাজি আনি দেমি রে বাপা গো ই চৈতিকে ডরালা ভলে ডরে দিলে মুই কেনতা করবি গো বাপা আরে বাবা জমারু ব্যস্ত হনা তো পাই পরা তো বাপা চৈতন্য আছে বাপা গো হ্যাঁ গো ইথর নি ডরা হতো গো মা বিদ্যারণ তমকে ডাউট লাগছি গো বাপা যেবে যেবে যদি ডরামি হ্যাঁ মোর চন্দ্রা মোড়ের কাছে হ্যাঁ এ চৈতি হেলে সতরে মতে ভালো পাইছ হায় হায় হেলে চৈতি লো হ্যাঁ জমারু ভুলি কি দিবনি নাই গো এ চৈতি হ্যাঁ ভ যদি পাউছু হায় হায় সোনারে ভাল পাউথিবু মোর কসম খাইছু সোনারে ধোকা নাই দেবু রে মহারা মহারা রে খাই দেমি হেতকে জানুথিবু চৈতি যদি পাউছো সোনারে ভাল পাউথিবু মোর কসম খাইছু সোনারে ধোকা নাই দেবু রে মহারা মহারা রে খাই দেমি হেতকে মহারা মহারা রে খাই দেমি হেতকে জানা এ চৈতি চৈতি লো আগো তুমি সতরে মতে ভাব হায় হায় হেলে চৈতি হ্যাঁ আজি ঠারু মতে কোন ডাকিবা এ মা তোরমার গয়তা হে ভগবান কোন ডাকিব তোরমার গয়তা হে ভগবান আজিকালি স্বামী মানক তোরমার ঘাইতা ডাকନ୍ତି নাই গো হেলে চৈতি লো হ্যাঁ তুমি সতরে মতে ভাব হায় হায় হেলে বাপা চৈতু বাপা আজি ঠারু চৈতি কোন ডাকিব কোন ডাকিবি তো আজি ঠরু মন মোর খুশিরে রারে মাসনা আন্দাবো এ মা এ তু কোন কলু মো পুଅଟାକୁ কোন কলু কে কলি গো এ তু কোন কলু পিয়ে দেলি গো হে ভগবান মো পুଅଟାକୁ ପିଏଇ ଦେଲି ଏ ଚୈତି আগো ମୋ ପୁଅଟା ଶୋଇଯାଇଛି ঠান্ডা গায়ে ଏ ବାପା ଚୈତୁ ଏ ଚୈତି আগো ମୋ ପୁଅଟା ଉଠି হায় হায় উঠি গলা ହେଲେ ଚୈତି ଲୋ আগো ମୋ ଘରରେ ଅନେକ ଗୁଡା କାମ ଅଛି এ মা অনেক গুড়া কাম আছে আ,
হয় হয় জানলি না অনেক গুড়া কাম আছে বলুছ এটা আমাকে নেব আর কাম করাবো তো নাই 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 সেমতি কাম নহে আর কেনতা কাম সে গো এই জয়তি হ্যাঁ ମୋ ଭଣ ଯେତେ ମତେ ଅପେକ୍ଷାରେ ଥିଲେ। ও হেনতা বলো ହଁ ଆମେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଚାଲିଯିବା হেনতাল জিমা নাকি গো ହେଲେ ଜୟତି হ্যাঁ ଆଜିଠାରୁ ତୁମର କଣ ହବ ମୁଁ ତମର ସ୍ତ୍ରୀ ହେବି ତମେ ମୋର ସ୍ୱାମୀ ହେବ আর হেটা ଏଇଟା ଆମ ପୁଅ হেনতা I love you too আই লাভ ইউ টু রে বুড়া